Guys, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारा ने। और आज वार है संडे, सुबह सुबह का टाइम है, 7:30 हो गए होंगे। ओ, लेट हो गए वे, चून बेऊं मैं तो। और आज फरमाइश है भई आलू के पराठे बनाने की, तो बना लूंगी। आलू उबलने धर दिए ऊपर चूल्हे पे, कोर कार लगा दी थी, उबल गए होंगे। अरे मैंने चाय बनाई है, ये खुशी पापा ही उठे हैं, दूसरे टाइम की मैंने भी नहीं पी थी, तो वही चाय बनाई है। और ये चून छान दी मैं साथ साथ, चून बेऊंगी फिर। वार होने लग रही है, उड़ाना पराठे बनाऊंगी। ये छोरी, और नीचे का झाड़ू पोछा करवाया ही हूँ मैं, गेला इलाका करवाया ही हूँ मैं, खुशी दोनों कराए हैं। अच्छा नहीं उठाई नहीं, पर चाहे थोड़ी देर सोने दे, वही उठाइए तो ये ऊपर का झाड़ू पोछा वे करेंगे, मैं बनाती हूँ खाना। हाँ, चलो, चल दे दूँ, जो चैनल पर नया आ जाना, सब्सक्राइब, वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दिया करो, शेयर, कमेंट कर दिया करो। सुबह सुबह के हंगाई कर रहे हो? क्यों मारे छोरी ना, ना इसके एक मुट्ठी के हाड़ सैं, बेचारी रोटी भी देख देख के खावे है या। हंसने आ। हाँ, एक दिन 5 मिनट लेट सो जाएगी तो क्या दिक्कत है, रोज पहला ना उठा करती। आज मैंने जान के ना टाइम खा, मैं खुशी कराऊंगी नीचे का, सुनिया सो जाएगी इतने 5-10 मिनट में तो मना फांसी आती। अरे एक जी महीने देख तड़के ही तड़के। और आना, और की नींद हराम करके, अरे अपना सोवेगी खाट तले। किसका? 3 बजे लाग जाए, और जब मेरा अलार्म बाज जाए कुछ, उससे भी पहला 4 बजे मेरे पंजे मारन लागी थी। अरे ने कहा, उठ ले, मैं जानबूझ के उठी ना, मैंने धमका दिया, बैठ जा। 4 बजे मैं, 4:30 का अलार्म बाजा, फिर उठ का ही मेरे धोरै। मैं कहा, जाग, मैंने फिर धमका दिया, फिर वो 4:45 बजे उठी। और इसी उड़ै आके दे, जड़ै तू खड़ी, उड़ै कुण धोरै आके, इसी पूंछ मार के अलमारी को बड्ड देन सी। ले बे, मैं तो इब ऊपर चढ़ू हूँ। देख कितने बढ़िया फूल लागे हैं सुबह सुबह। ये तो ना खिले तो माड़ा सा घाम लाग लेगा जब खिलेंगे, पर सदाबहार के अच्छे हैं। हाँ। सुनिया, हवा चल थोड़ी थोड़ी, घणी नहीं चलती। मैंने घुमा के रामायण गाओ है, कुछ नहीं गाती। वो कपड़ा ठीक कर दे, बाथरूम का गदा, उसका मैट का कितना लटका है फालतू का, मैट का कहूँ, रैक का। मेरा भी दिमाग घूम रहा है सच्चे, बेरा न किसने के कहूँ। आज मेरी मम्मी बनावे है आलू के पराठे। मन्ने तो बताई, बतान दियो ने। क्यों, जरूरी है? तू बताओ, मैं बताऊंगी। मैं बताऊंगी। सही तेरा बच्चू रे कौन है आलू ना। और एक वा पागल है ना, बिना घी बिना चोपड़े नुए खाण लाग रही है। देखो ये यार, आधा तोड़ भी लिया, खा भी लिया। देखिए फालतू सी है। क्यों लगान दे माँ कोर? तेरे लगान दे माँ कोर। तो नमक ज्यादा खाओ है। मन लगा। ऐसा ही कम हो जाए, ज्यादा हो। के नमक? इतना नमक गिरा था, मैंने 2.5 चम्मच तो हलवा में और चून में। ठीक, फिर कोई बात ना। तू रोटी पे नून बुरका ले, मतलब पराठा पे, और फिर खा ले। ऊं भी तू तो, ऊं भी चाट्या करे तू नमक। तेरा परांठा तो पराठे कहना चाहिए। मैं पराठे कहा करूँ है। हम तो परांठे कहा करें, परांठा नहीं कहा करें हम कदे भी। हाँ, मैं तो पराठे कहा करूँ। जींद आले परोठे बोला रहा, परोठे। मैं तो पराठे कहा। कितना सुथरा, टेस्टी, टेस्टी। ये देखो भाई, टेस्टी, बिल्कुल सूखा, बिल्कुल फैट का बिल्कुल नहीं है। देखो, हाँ, बस। कोई न्यू कहे भी तेल का है, बिल्कुल नहीं है। किसे ने खाने हो, बनवाने हो, मेरी माँ धोरै ऑर्डर दे दो, मेरी माँ बनाया करेगी। कदे न्यू सोचे भी ज्यादा घी का है, ऑयली है। हाँ, बिल्कुल बिना ऑयली। जो पराठे जिसने भी बनवाने हो, वो सरिता धनखड़ से कांटेक्ट करें या फिर धनखड़ व्लॉग से कांटेक्ट करें। बिल्कुल। है ना, वहाँ करे ना। और है, देख ले चाहे, बिल्कुल भी तेल नहीं है इसमें, घी नहीं है, मतलब बस। सूखा सूखा हो, आराम तै खाया जावे। आ रहे हैं नीचे, पता नहीं क्या कर रहे हैं। वे अपनी किताब की तो जचावें थे। आए छोरियो, क्या कर रहे हो? देखो भाई, यो बागड़दाना खंडा दिया किताबां का। स्टोर रूम है, जाके देखो। उसमें तो ना जो रजिस्टर भर रहे हैं ना फालतू के, वे काट दे। काट दूंगी। कबाड़ी में दिए जाएंगे वे फालतू के भरे ओड़। आ थारा यो एक काम है, तुमने खंडा तो दिया है, पर आज यो नहीं था। ये आलू ने दोनों साइड तो काट दिया, मुश्किल हो रही है। काट क्यों दिया? ये फिर जो और हमारे खाली पन्ने हैं ना, उनमें ये स्पाइरल लग जाएंगे, फिर कापी बन जाएगी। अरे वाह। है ना? मेरा दिमाग है। इंटेलिजेंट बच्चे हैं भाई आजकल के, देख लो। राहुल है। पैसे बचावे हैं, देख ले। हाँ। आज मेरा बेटा लगा ले, या दोनों पुत्री लगा ले, हैं तो और हमारा इंडिया ना भी बीच में है तो इंटेलिजेंट है, जो बचाने लग रही है। क्रेडिट तो भी बच्चा नहीं मिलेगा। काट, एक काटन ताई दी थी, के कर दिया ही। ओ, दो काट दी मन्ने। वो तो मन्ने बताई है ना, क्यूकर काटना है, काटनी आंदी। देती भी राहुल ने। चलो भाई, परले की काट ली। बताई थी। ना, आधी काटी है, ना बुला। एक जना पहला उस कमरे में आओ, पहला भाई, लेके तू, चाल। खुशी, तू आ बेटा उसमें, तू उसमें फालतू का काट दे। वो ये इन पे ये लकड़ती कोनी। ये लाग रहे हैं स्पाइरल ने। हाँ मम्मी, याद आ गई मेरे। के? के याद आ गई? ये देखो खुशी, गुड्डू के करने लाग रही है। तू काट है, के करे खुशी? काटूं, देख, उल्टी। अच्छा, अरे को लाग थी स्नेहा, काट दी। मैंने तो काट दी। वो जो ऊपर व्हाइट पेज नहीं है? हाँ। मैंने कहा ठीक है, व्हाइट पेज आला मैंने रजिस्टर चाहिए, मैं व्हाइट पेज ही मंगा लेती हूँ। मेरे घर स्पाइरल बन जाएगा। ओहो, छोरा आ गया। और इवनिंग, जब इवनिंग। सारे आ जाओगे उसमें। और आकाश का वो कितना हो रहा है, बड्डा ही ना है। ये तो सफाई इतने उन काट दो आप, इतने काम ना हो, तीन चार एक भरे नहीं। फिर काट लो ना, एक्स्ट्रा पेरा काम आ जाएंगे, धर दो उठा के। और ये जो फालतू के खुशी ने करी विजय प्राप्त, हैं? स्नेहा ने तो यही कर ली इसने, इसने विजय प्राप्त करी। अभी या उलझ रही थी, इसका बेचारी का यो आडा टेढ़ा हो रहा, इसकी तो बैंड बजा दी, चौड़ा कर दिया तने। एक मराने वाले आप राजी हो रहे हैं, देख। मराने वाला था, जब किसी की कमी बताई जाती है तो मराने वाले इतने खुश हो जाते हैं, इतने खुश है। ओहो, जब तो इन्हें घी दूध खाने की थोड़ी ना जरूरत है, दूसरा की कमी सुनकर इतने हैप्पी हो जाए। ऐसे नहीं है? ला, ये रजिस्टर की बैंड बजाने। ए, देख किस बड़ू गया। जल्दी करो भाई। घर जाएंगी, 11:30 बजे लाइट आओगी जब जाएंगी। और भैया, हमारे बच्चा का दिमाग बहुत है क्रिएटिव, इतना क्रिएटिव है कि एक मत काट कर स्पाइरल देखो, उलझ बुलझ रहे दोनों, तीनों बंदे। और दूसरे में डाल लेंगे, एक देख नीचे लाग रही है। और दूसरे पे रजिस्टर बनाऊंगे। क्या दिमाग पाया है। मराने वाला का बेअसर हो गया, मदीने वाला का। मराने वाला का असर हो गया मदीने वाला पे। No, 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 no. मेरी गेला रह रह के स्याणी हो। ओहो, ओहो। जो कह दे ना, बच्चे तो स्याणी कर। वैसे ना, आजकल के बच्चे इन चीजां में तो एक्टिव हैं, इतना तो दिमाग लगा है। और आज कर दी भाई ने, ये देखो अलमारी की सफाई, ये बुक्स, इनकी बुक्स रखी थी यहाँ पर, जो इनने बिल्कुल खाली कर दी है। अम्मी, बस इतना ही ठीक होया, बीच में तो रह गया डले। यो हो जाएगा, डले पाछे ठीक हो जाएगा। डले पीछे हो गया। ये बाड़े का काम हो गया, तो बूढ़े काट दो, मैं फिर मेरा घेर का टाइम हो जाएगा। और भाई, या मेरी 5 मिनट। सारी लिकड़ गई, सारी लिकड़ गई। ओ भाई, ओ मेरी इंग्लिश की कॉपी किधर? यो रह, राहुल ने छोड़ दिया यो। ये काट दूंगी। और मैं सोचू थी, मेरा फिर घेर का टाइम हो जाएगा। और कुछ समझा? टेबल में ऐसे डालोगे। आज बनाऊंगी भाई हम कढ़ी, और मेरी माँ लाग रही है चैन करण। देखो, एक और चुनरी ले आई, बुढ़िया वर्गी बना रही चैन कर। बनाने आए होते हैं इसमें। मुंह जुबान है। बनाने आए तो ये टाट करे। हाय माँ, सेब दे तो दे, काट के दे सेब। एक आधी फाड़ दे माँ। ले लीजिए, शर्माएगा नहीं। प्याज काटो, मैं ना खाऊं। के कहेगी? के कारीगरी करे तू उसके? ओहो। अब दही में जान में गेर दी थी माँ। वो मेरी ना थी। कर कन्नू कर दोनों आ जाओ, आड़े खड़ी हो। वो कितनी हाँ, हाँ, वही है कि छोड़ रखी थी ना। झूठ कौन बोल रहा है? ऐसे मम्मी। मेरी ना थी यार। अब मन, रहन दे, कौन माने? तू छोड़ा, मैं कहा कहीं बेकार जाएगी, मैं कहा कटोरी साफ हो जाएगी, मुझे तो खानी पड़ेगी। तो राहुल ने ज्यादा दी थी बात, या फिर ये मेरे नाल ही ना बोले। नाना ने खाई थी, नाना पाछे मामा ने खाई थी। मामा तो खाना को लगा। नाना तो खा लेगा वो। पापा ने छोड़ दी मावा। आई देख, उड़ कितनी बार साला झंडा देख ऊपर टूटा पड़ा है। आज मैं काटूं प्याज कढ़ी के लिए। कई दिन हम काम लाई हमने यार। रहन दे, रहन दे। चावल दे दे, मन्ने काट कल चावल भी मन्ने ही बनाए थे, झूठ बोल चुप हो जा। जीरा हो गया, प्याज दे दे। आवे, सादा रह गया वो प्याज काटना। आप इतना कढ़ाई ना हाथ में ठा लो। और कढ़ाई ना हाथ में ठा लो, जवाब मेरा। और गरम हो गया। अब दूसरी बात है, के मजे ले रही है भला। वाह। पानी ना ले आइए, माता रानी तो नहीं चढ़ी। दे दे, दे आ माँ। चले आए। एक डब्बा पीण का पानी दे, भर कर। ले आई, ले आई। पानी के ले आ। एक प्लेट ले आई, एक्स्ट्रा उसमें काट दूंगी। आज दिन मैंने दिए माँ, हमने सेब काटूं, सेब काटूं, और फिर भूल जाए, बड़का ही गिला फिर आई। फिर तो ऐसे ही। ले माँ। महीने हम काम करके दिया इसने। प्याज एक महीने का एक, पहला कह के चलवाने पड़े। चुप रह। चौक जल लिया था जब इसने प्याज दिए। कामचोर लड़की। रोएगी यार, ते कुछ नहीं रह रहा। वाह, क्या हथियार है आपका मामे। और ये मेरी नानी खावै अर करे है काम। खावै अर करे है काम। काम कर। सेब खावै। हम कच्ची कच्ची खाओगे। मुंह भी चाले, हाथ भी चाले। अरे या, इसको क्या? देखे इसके माथे की त्योड़ी। ए बेबे, ये देखो भई, मेरी माँ ने चैन कर दी है और दो दिन में कर दी है इसके। और आज तो सांझ ने ली थी, तड़के ताई तो, दोपहर ताई तो जौ तोड़े थी, सांझ ने ली थी एक पल्ला और आधी कानी रह रही थी और उसका कर दी है। इब किसी ने करवानी हो ना तो बेशक ऑर्डर दे सको हो। राज सेंटर है भाई चैन का, चुंदड़िया का चैन करण का, बेशक दे सकते हो। चाल, चाल। चाल, चाल, एक नानी दोतिया की। ये मामी सचिन मतलब इंजीनियर है, जाती हो बढ़िया। आवाज। होगी माँ रेडी। ये देखो भई, देखो के बना दिया। पहला की लोग आई चुंदड़िया की न्यू, चुनिया की, बम्बरा की, बम्बर बोल्या करते चुनिया न, उसकी इस तरह से तय करया करते। अब भई गुलझट नहीं पड़ा, रोल जनी और पट देन सी ठाई गई और धरी गई। ये बना कर रख दी है। ये गोडाना तो दूध गरम कर देना था माँ। इब खाएगी सेब। अरे खाओगी सेब। देख लो, एक चैन, और एक बात है भाई, एक चुंदड़ी का चैन करने के बदले में 1 किलो सेब ले। सुनिया, एक चुंदड़ी का चैन करने के बदले में 1 किलो सेब ले है। मतलब चैन करेगी इतना सेब खाओगी। भाई खाना तो पड़ेगा। देख लियो, जिसका बजट हो ना तो करवा लियो। और मैंने कढ़ी घोल दिया, छौंक दिया भाई। ये देखो, देख कितना बढ़िया टेक्सचर लग गया इसका, वाह। आज वार कर दी माँ, ओढ़ाना कढ़ी बन जानी चाहिए थी। क्या कहा? धोली नहीं ले आई तू रील? कर ली है क्या मैं? तू मर गई तो फिर चैन करना नहीं चाहिए हमने। तू मर जाएगी जो हमने चैन नहीं करनी वहाँ। हैं? मैं करूंगी जरूर, जिसी महसूस होएगी उसी कर लूंगी। एम्बुलेंस से। और ये देखो भई बंदर, देखो उड़े हमारे सामने वाली छत पे। ए, ये देखो, क्यूकर सोलर प्लेट पे बैठे हैं, देखो क्यूकर चढ़, देखो इतना बुरा हाल मचाए रखे हैं छत पे। ए, कित गए माँ बंदर? वो गए। देखो सोलर प्लेट पर भी बैठ गए, और बैठे हैं छत पे। के चाहिए तने? जिमी देखो भाई, देखो जिमी, एकली रहेगी, देख क्यूकर कोकावे है। के बात है जिमी? यानी कह मैं एकली रह गई आड़े। और ये सारा सामान। ये फटाफट मेरी कढ़ी बन जाएगी। और मैंने चून बेना है अभी, थोड़ा तो नहीं है चून, कतिए थोड़ा लिया इसने आज तो, के बात। और भाई बस यहाँ पर चल रही थी राहुल की और स्नेहा की बहस, दोनों ने लगाई थी भी शर्त कि ये क्वेश्चन आता, ये ना आता पेपर में, और ये ऐसा ही चलता रहेगा हमारा तो। और भाई आज का व्लॉग है बस इतना ही, कैसा लगा कमेंट में ज़रूर बताना, और जो चैनल पर नया हो चैनल को कर दिया करो सब्सक्राइब, वीडियो अच्छी लगा तो लाइक कर दिया करो, कमेंट कर दिया करो, और भाई व्लॉग को पूरा देखा करो, बताया करो भी कैसा लगा। आप कमेंट नहीं करते हो, कमेंट में ज़रूर बताया करो कि व्लॉग आपको कैसा लगा। तो मिलते हैं आपसे कल एक नए व्लॉग में और एक नई वीडियो में। तो कल तक के लिए आप सभी को राम राम, Take care, bye bye.